कैसन बानी लोग। आज हम बात करे बानी खुशबू उत्तम के बारे में। वीडियो देख के समझ में आ गलो कि रोल उनके खुशबू उत्तम का कहतरी। भाई हमरा ई समझ में नहीं आवत कि खुशबू उत्तम बियाह कइले केकरा से बारी। नाम धरतरी 3 आदमी के, देवर, भसुर, भतार। तो भाई भतार से तो बियाह कइले बारी ई तो मालूम बा। अब मरवावत तारी तीनों आदमी से, अब भसुर से मरवावत तारी। अब इनकरा बाद में कि बेशर्मी बा भाई कि एक आदमी से बियाह करके 3 आदमी से मरवावत तारी। इनकरा बाद में कि बेशर्मी बा, भसुर से मरवावत तारी। भाई बेशर्मी के हद होखेला भाई। जब ई भसुर से मरवावत तारी तो इनकरा देखा देखी तो औरियो लोग तो बिगड़ता, औरियो लइका लइकी तो बिगड़ता रसनु। भसुर से मरवावे के ह, देवर से मरवावत तारी, भसुर से मरवावत तारी, भतार से तो खैर मरवावे करेली। अब तिया भाई अब ऐसन गाना आई अब भोजपुरी इंडस्ट्री में तो लइका लइकी बिगड़िए सन कि ना। आ लइका लइकी सन के बिगाड़े में पूरा तरह से हाथ बाटे भोजपुरी के अश्लील गाना गावे वाली कलाकार लोग के। ई गंदा गंदा गाना गा के बिहार के लइका लइकी सन के बिगाड़ देता लोग। लइका लइकी भाग जाता रसन। ई सब केहू के नहीं दिखाई देत, ठीक बा। ई सब ऑडियंस के, जनता के, पब्लिक के ई सब दिखाई नहीं के देत कि हमार बेटा बेटी काहे भागता, हमार बेटा बेटी काहे बिगड़ताटे। ई सब लोग के नहीं के दिखाई देत। सिर्फ लोग के गाना सुनला से मतलब बाटे, जातिवाद से लोग के मतलब बाटे। अरे जातिवाद छोड़िए, जातिवाद खत्म कर लो और सही और गलत का बाटे वो फैसला ले लो। और ये भोजपुरी में अश्लील गाना बंद करे के एगो प्रयास कइल जाओ। और भोजपुरी में अश्लील गाना बंद होखो ना तो जितना ई बारह सन सब चलाई, जितना कलाकार बारसन सब ई साला घटिया गाना गा गा के बिहार के लड़का लड़की सन के बिगाड़ के रख दिला बारसन। इस सब के दोषी तनी के बारसन, सब कलाकार सब। आज के लिए इतना ही। बाकी हमारा ये प्रयास कैसा लगा आप लोग कमेंट करके बताना। और ऐसे ही अश्लील गाना गाने वाले कलाकारों का लाइव वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें। धन्यवाद।